अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु। नाज़रीन, गुल प्लाज़ा इंसिडेंट खे केतिरा ई ॾींहं गुज़री विया आहिनि। गुल प्लाज़ा इंसिडेंट खां पोइ इहे ख़दशात हुया त का तक़रीबकारी थी सघे थी, पर उहा बि सिंध सरकार पारां रद्द कई वई। ऐं अॼु जेका डिमांड हुई अपोज़िशन पार्टीज़ जी, मुसलसल उहे सिंध असेंबली में डिमांड्स कंदा रहिया। ऐं ख़ासि तौर ते MQM जा अपोज़िशन लीडर अली ख़ुर्शीदी साहब हुजनि या उनमें जमात इस्लामी जा मेंबर्स हुजनि, उहे मुसलसल चवंदा रहिया त जुडिशल इंक्वायरी सिंध सरकार पारां कई वञे गुल प्लाज़ा इंसिडेंट ते, त कंहिंजी गफ़लत आहे, कंहिंजी कमी कोताही आहे। त अॼु सिंध सरकार पारां जुडिशल इंक्वायरी जो ऐलान कयो वियो आहे, जंहिंमें सीनियर वज़ीर शर्जील इनाम अहमद साहब प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। उन सां गॾु कमिश्नर कराची बि मौजूदु हुआ ऐं एडिशनल IG आज़ाद ख़ान साहब भी मौजूद हुआ। तो उते शर्जील मेमन साहब जी इहा ॻाल्हि कई प्रेस कॉन्फ्रेंस में त जेका ही गुल प्लाज़ा इंसिडेंट थियो आहे, ज़ाहिर आहे उहो अफ़सोसनाक आहे, पर उनखां पोइ सिंध सरकार जुडिशल इंक्वायरी जो ऐलान पई करे। ऐं उन सां गॾोगॾु उन्हनि जो चवणु आहे त चीफ जस्टिस सिंध उन्हनि खे असां हिन मामले ते ख़त लिखंदासीं त जेको हाज़िर सर्विस जेको जज हुजे, सिटिंग जज हुजे ऐं ईमानदार जज हुजे, उहो इन मामले जी इंक्वायरी करे। उनखां पोइ ज़ाहिर आहे अपोज़िशन जी जेका डिमांड हुई MQM ऐं ॿियनि पार्टीज़ जी, त उन जी डिमांड इहा हुई त जुडिशल इंक्वायरी कई वञे। अॼु सिंध सरकार जुडिशल इंक्वायरी जी रिपोर्ट भी पेश कई, उन सां गॾोगॾु जुडिशल इंक्वायरी जो ऐलान भी कयो आहे। अॼु CM सिंध मुराद अली शाह साहब जी सदारत हेठि बि इजलास थियो, उते बि ज़ाहिर आहे इन मामले ते ॻाल्हि ॿोल कई वई। ऐं उनखां पोइ सिंध सरकार हिन मामले ते गुल प्लाज़ा इंसिडेंट ते पंहिंजी जेको रोल हुयो उहो प्ले कयो। पर हाणे ॻाल्हि ॿोल कंदासीं त पाण ही जेको जुडिशल इंक्वायरी जो हुकुम जारी कयो वियो आहे, या उनखां अलावा जेका ही रिपोर्ट जेका कमिश्नर कराची पारां जमा कराई वई आहे, त उन रिपोर्ट खे अपोज़िशन पार्टीज़ केतिरे हद ताईं यकीन रखनि था। छाकाणि त जेका कल्ह वारी रिपोर्ट हुई उनखे बार बार रद्द कनि पिया, पर उहा कल्ह वारी रिपोर्ट वाज़े कोन पई थी सघी। अॼु प्रेस कॉन्फ्रेंस ज़रिए उहा रिपोर्ट वाज़े थी वई। ऐं हाणे पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त ही जेका रिपोर्ट आहे उन रिपोर्ट में केतिरी सदाकत आहे ऐं छा अपोज़िशन पार्टीज़ सिंध सरकार जे इन कदम सां केतिरो मुतमइन आहिनि, उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पाण खे हींअर प्रोग्राम में जॉइन कयो आहे MPA जमात इस्लामी मोहम्मद फारूक साहब, सिंध असेंबली में उहे पंहिंजो रोल प्ले कनि पिया ऐं ख़ासि तौर ते हिन मामले ते उहे मुसलसल स्पीचिस भी कंदा रहिया ऐं ऐवान जो भी हिस्सो रहिया। उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। थैंक यू सो मच मोहम्मद फारूक साहब फॉर ज्वाइनिंग माय शो। मोहम्मद फारूक साहब, हमें ये बताइएगा, बहुत ही दिनों से अपोजिशन पार्टीज खास तौर पे जमात इस्लामी हो, MQM हो, सिंध असेंबली में वो वॉकआउट भी कर रही थी, एहतजाज भी कर रही थी और उनका मुतालबा था कि जुडिशल इंक्वायरी का ऐलान किया जाए। तो आप क्या समझते हैं कि अब एक तो रिपोर्ट जो है गुल प्लाजा इंसिडेंट की, वो रिपोर्ट भी कमिश्नर कराची ने सबमिट कर दी है CM साहब को, और दूसरा उन्होंने जुडिशल कमीशन का भी ऐलान कर दिया है। तो आप कितना मुतमैन है सिंध गवर्नमेंट के इस इक़दामात पे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। देखिए, मुझे तो ये समझ नहीं आ रहा कि सिंध गवर्नमेंट जो है वो इस पे जो कुछ भी कर रही है, एक कभी जल्दबाजी में कोई काम कर जाती है और कभी बगैर किसी मशवरे के कर जाती है। मुझे समझ नहीं आता कि इनको कौन है जो ये इस तरह के मशवरे दे रहा है। पहले इन्होंने कमेटी बनाई कमिश्नर कराची और एडिशनल DIG कराची के सरबराही में, और फिर इन्होंने परसों फिर एक कैबिनेट हुई थी और उसमें इन्होंने फिर एक कमेटी बनाई कि कुछ वज़रा होंगे उसके अंदर, और आज उसका इजलास हुआ और आज उस इजलास में फिर फैसला हुआ कि एक कमेटी और बन जाएगी। तो ये तो बस इस पूरे साने के ऊपर कमेटी खेल रहे हैं शायद। जमात इस्लामी की पार्लिमानी लीडर की हैसियत से मैंने पहले दिन ही जो है वो ये मुतालबा किया था कि हाई कोर्ट के चीफ जस्टिस की सरबराही के अंदर जो है वो जुडिशल कमीशन बनाया जाए और जो आज़ाद और तहकीकात करे और इसकी वाक़े की पूरी इंक्वायरी करे। जो पहली इंक्वायरी की कोई इब्तदाई चीज़ें आई थी उसमें तो जो हमारे CM साहब ने असेंबली में पेश की थी 6 दिन के बाद, ज़ाहिर मैंने उस पर एहतजाज भी किया था। उस इंक्वायरी में तो कुछ भी नहीं था। उस इंक्वायरी में ये ईस्ट इंडिया कंपनी की जिक्र करते रहे, फिर ये जो है वो 1893 का जिक्र करते रहे, 1983 का जिक्र करते रहे, 2001 और 2003 का जिक्र करते रहे। तो इनके पास और कुछ नहीं था। ये ज़मीनी जो लीज होती है उसके जो पेपर्स होते हैं उसको ही डिस्कस करते रहे, जबकि डिस्कस तो आग होनी थी। सवाल ये था कि आग लगी क्यों, सवाल ये था कि आग वक्त पे बुझी क्यों नहीं, सवाल ये था
کہ لوگوں کو زندہ کیوں نہیں بچا لیا گیا. سوال یہ تھا کہ گل پلازا کو اس 3rd ڈگری کی اس آگ کے اندر فائر میں تبدیل ہونے کے اندر کس کس کی غفلت ہے. پہلے تو یہ کہتے کہ غفلت نہیں ہے. ہم نے 15 منٹ کے اندر ہمارا فائر ٹینڈر وہاں موجود تھا, ہمارے لوگ بھی جو ہے وہ فل اکوپڈ تھے, ہمارے پاس ساز و سامان بھی موجود تھا. اب یہ کہتے ہیں کہ اداروں کی غفلت ہے اور اداروں کے کچھ لوگوں کو جو ہے انہوں نے معطل کرنا شروع کر دیا ہے. یہ بات تو جماعت اسلامی پہلے دن سے کہہ رہی ہے کہ یہ نزلہ اور یہ ساری غفلت جو ہے وہ یہ اپنے کچھ افسران پر وقتی طور پہ ڈال کر اور اس پورے سانے کو جو ہے وہ اس طرح سے ملیمیٹ کرنے کی کوشش کریں گے پوری انکوائری کو, اور اپنے وزراء کو بچا لیں گے. اس کے سیدھے ذمہ دار جو ہے وہ میئر کراچی جماعت اسلامی سمجھتی ہے. میئر کراچی کو ریزائن کرنا چاہیے. اس کے میں واضح انداز میں کہنا چاہتا ہوں کہ وزیر بلدیات اس حوالے سے کیوں جو ہے وہ اتنے نااہلی کا انہوں نے ثبوت دیا ہے. میں ایس بی سی اے کے حوالے سے بات کرنا چاہتا ہوں کہ ایس بی سی اے نے اگر وہاں پہ فائر ٹینڈر موجود نہیں تھے اور اس بلڈنگ لاز کو جو ہے وہ فالو نہیں کیا جا رہا تھا, رولز اینڈ ریگولیشن کو جو ہے وہاں پہ وائلیشن کی گئی تھی, تو اس پہ سب پہ کام جو ہے وہ سندھ بلڈنگ کنٹرول اتھارٹی کا تھا. اور سندھ بلڈنگ کنٹرول اتھارٹی یہ صوبے سندھ کے انڈر میں آتی ہے, تو صوبے سندھ کی حکومت اس کی براہ راست ذمہ دار ہے. تو جماعت اسلامی نے یہ ساری رپورٹیں اور ساری انکوائری یہ جھوٹ کا پلندہ کہا تھا کہ یہ جو ہے وہ صرف ڈھکوسلا ہے. یہ کوئی انکوائری نہیں ہو رہی. لوگوں کو یہ ایس بی سی اے کہہ لیں یا 1122 کہہ لیں یا فائر بریگیڈ کا وہ پورا جو ہے وہ فائر فائٹر جو جن کا افسران ہیں وہ کہہ لیں, وہ یہ سمجھتے ہیں کہ 40 گھنٹے اور 48 گھنٹے کے بعد آگ جل کے بجھ جائے, یہ کہتے ہیں کہ ہم نے آگ کو قابو پا لیا. یہ لاشوں کو اور لاشوں کی باقیات کو نکالنے میں وہ کہتے ہیں کہ یہ ریسکیو کا عمل ہے. یہ ریسکیو کا عمل تھوڑی ہوتا ہے. ریسکیو کا عمل وہ ہوتا ہے جس میں ان کو بچایا جاتا ہے لوگوں کو. نہ تو کھڑکی توڑی گئی, نہ چھت توڑی گئی, نہ دروازے توڑے گئے, نہ شٹر توڑے گئے. تالے لگے ہوئے تھے تو ابھی بھی آگ بجھ جانے کے بعد بھی ان گرلوں پر تالے لگے ہوئے تھے. تو یہ ریسکیو کیا کر رہے تھے یہ؟ اس لیے ہم نے ان کی ساری اس عمل کو مسترد کیا جماعت اسلامی نے, اور جماعت اسلامی نے مطالبہ کیا ہے کہ سی ایم صاحب کو, میئر صاحب کو اور وزراء کو ہمارے استعفیٰ دینا چاہیے, ذمہ داری کو قبول کرنا چاہیے. غفلت کی ذمہ داری نیچے افسران پہ نہیں ڈالنی چاہیے. یہ ان کی جو ہے وہ غفلت ہے, ان کی نااہلی ہے. اس وجہ سے جماعت اسلامی نے 1 فروری کو شارع فیصل پر ایک پورے کراچی والوں کے ساتھ مل کر ان کے خلاف ایک زبردست قسم کا جینے دو کراچی مارچ کا اعلان کیا ہے. اور شارع فیصل پہ آپ دیکھیں گے اہلیان کراچی سندھ گورنمنٹ کے خلاف, پیپلز پارٹی کی گورنمنٹ کے خلاف جو 18 سال سے اس کراچی کے اوپر پرجمان ہے, ان کے خلاف نکلیں گے, احتجاج کریں گے, اپنا احتجاج ریکارڈ کریں گے, اور جو ہے وہ یقینی طور پر اس کو یقینی بنائیں گے کہ اس کی انکوائری صحیح ڈائریکشن میں ہو اور جو لوگ اس غفلت کے مرتکب ہوئے ہیں ان کو قرار واقعی سزا دی جائے. اچھا محمد فاروق صاحب یہ بھی بتائیے گا, ابھی یہ جو ساری صورتحال ہے وہ تو بڑی افسوسناک ہے, اور خاص طور پہ یہ جو انسیڈنٹ ہے اس پہ تو سب نے افسوسناک مرحلے کا اظہار بھی کیا ہے, مذمت بھی کی ہے, اور آگے امید بھی کرتے ہیں ایسا حادثہ نہیں ہونا چاہیے. لیکن میرا بڑا اہم سوال یہ ہے کہ اس حادثے کے بعد یہ جو سیاست ہماری شروع ہوئی, اور خاص طور پہ یہ جو متحدہ کی جانب سے جو سیاست کی گئی, کراچی کو وفاق کے حوالے کیا جائے, کراچی کو الگ کیا جائے, یہ ساری چیزیں جو انہوں نے بولی, تو آپ ان کے اس نیریٹو کو کیسے دیکھ رہے ہیں؟ ٹھیک ہے اختلافات ایک الگ چیز ہے, حکومت پر تنقید بھی ہوتی ہے, لیکن کسی حادثے کو سیاست میں گھسیٹ دینا تو پھر تو یہ لواحقین کے لیے بڑا افسوسناک واقعہ ہوتا ہے. تو اس پر آپ کیا کومنٹ کریں گے؟ دیکھیں جماعت اسلامی کا بہت واضح موقف اس کے اوپر موجود ہے کہ ہمارے آئین اور ہمارے دستور کے اندر جتنے بھی موجود ہیں اس طرح کے لاز, اس لاز پہ عمل کرتے ہوئے کسی بھی شہر کو جتنا بہتر کیا جا سکتا ہے اس کو کیا جانا چاہیے. جماعت اسلامی کا موقف یہ ہے کہ نہ تو کراچی شہر کے اوپر وفاق کا تسلط اور نہ ہی صوبائی تسلط یہ اس کا حل نہیں ہے, بلکہ کراچی کا جو اصل حل ہے وہ ہے اس کے لوکل باڈیز کو, جو بلدیات اس کی موجود ہے, لوکل گورنمنٹ ہے, اس کو جو ہے وہ مکمل بااختیار بنایا جائے, اور بااختیار بنا کے یہاں کے ادارے اس کے حوالے کیے جائیں, اور اس کو اس کا جائز حق دیا جائے. اس کا جو فائنینشیل اس کی بنتا ہے,
پی ایف سی کے اندر، این ایف سی کے اندر وہ اس کا حق دیا جائے. یہ وفاق سے تو وفاق نہیں چل پا رہا، وہ کراچی شہر کو کیا چلائیں گے؟ انہوں نے کوئی بہت جھنڈے گاڑ دیے ہیں انہوں نے. تو اس لیے جماعت اسلامی سمجھتی ہے کہ کراچی کی حکومت کراچی والوں کی ہونی چاہیے، اور جو لوکل باڈیز ہے جو ہے ہمارے دستور کے 140A کے مطابق جو اختیارات ابھی تک نہیں دیے گئے 18ویں ترمیم کے بعد، وہ اختیارات کراچی کے اور کراچی کے شہری حکومت کو اور اس کے میئر کو دیے جائیں. کوئی بھی میئر ہو، وہ خواہ جماعت اسلامی کا ہو یا خواہ پیپلز پارٹی کا ہو. اور جماعت اسلامی اس کے ساتھ ساتھ یہ بھی مطالبہ کرتی ہے کہ جو اس شہر کے لوگوں نے لوکل باڈیز کے اندر اور جنرل الیکشن کے اندر جن کو ووٹ دیا تھا، ان لوگوں کو جو ہے وہ یہاں کی سیٹیں اور یہاں کے اقتدار اور یہاں کا اختیار ان لوگوں کے حوالے کیا جائے، کسی قابض میئر کے حوالے نہ کیا جائے، اور نہ ہی فارم 47 کے نتیجے میں ایم این اے اور ایم پی ایز جو ہے یہاں پر مسلط کیے جائیں. یہاں کا کراچی کا مسئلہ ایک یہ بھی ہے کہ یہاں کے نمائندگی کا جو ہے وہ صحیح طریقے سے نمائندگوں کو نہیں دی گئی ہے. تو میں بہت واضح انداز میں کہہ رہا ہوں کہ نہ وفاق کی ضرورت ہے اور نہ ہی صوبے کو کسی شہر کو چلانے کی ضرورت ہے، بلکہ صوبہ اس کا اختیار اس وہاں کے لوکل گورنمنٹ کو، لوکل باڈیز کو جو ہے وہ ڈیوالو کریں، ان کو ٹرانسفر کریں، اور ایک با اختیار شہری. پوری دنیا کے اندر ایسی ہوتا ہے. میٹروپولیٹن سٹی بڑی جتنے بھی بڑے شہر ہیں، استنبول لے لیں، لندن لے لیں، نیو یارک لے لیں آپ، یہ سارے شہروں کے اندر جو ہے وہ ایک مضبوط اور ایک با اختیار لوکل گورنمنٹ ہوتی ہے، جس کی وجہ سے وہاں کے لوگوں کو ان کے جائز حقوق مل پاتے ہیں اور اس طرح کے سانحات سے بچ سکتے ہیں وہ. اچھا محمد فاروق صاحب، آپ کو یاد ہوگا کچھ ماہ پہلے ایک حادثہ ہوا تھا گلستان جوہر میں، جو بچہ جو ہے وہ گٹر میں گر کے اس کی ڈیتھ ہو گئی. اس کے بعد کورنگی میں انسیڈنٹ ہوا تھا. لیکن جب یہ حادثات ہوتے ہیں کراچی میں، خاص طور پہ مین ہولڈز کے ڈھکن نہ ہونے کی وجہ سے جو گٹر پہ بچے گر رہے ہیں، یہ بڑا افسوسناک ہے. ٹھیک ہے، اس پر آپ بھی ظاہر فلور پہ آواز اٹھاتے ہیں، ہم بھی پروگرامز کرتے ہیں، ہم بھی سندھ سرکار پر تنقید کرتے ہیں. لیکن لاہور میں ایک افسوسناک وہاں پہ بھی ایک حادثہ ہوا ہے جہاں پہ گٹر میں ماں اور بیٹی یہ دونوں وہاں پہ گر گئے. لیکن ابھی تک وہاں پہ نہ تو کسی اپوزیشن پارٹیز کی کوئی بات سامنے آئی ہے، نہ فلور پہ کسی نے آواز اٹھائی ہے، نہ ہی ایم کیو ایم نے کچھ بولا ہے اس معاملے پہ. تو آپ سمجھتے ہیں کہ کراچی میں یہ جو کچھ ہو رہا ہے وہ سارا کچھ حادثات جو ہے وہ سیاست کی زد میں آ رہے ہیں؟ نہیں دیکھیں، ایسا نہیں ہے کہ سیاست کی زد میں آ رہے ہیں. دیکھیں جماعت اسلامی تو پہلی بات تو یہ کہ لسانیت کی سیاست جماعت اسلامی کرتی نہیں ہے. دیکھیں اس آگ نے جو آگ جلی تھی ثانیہ گل پلازا پہ، نہ اس نے سندھی دیکھا، نہ پٹھان، نہ مہاجر، نہ پنجابی. آگ تو آگ ہے، وہ تھوڑی کسی زبان کی پوچھ کے اس کو جلاتی ہے. نہ ہی گٹر کا ڈھکن دیکھتا ہے پانی میں ڈوبنے والا کہ یہ بچہ سندھی تھا یا یہ بچہ مہاجر تھا یا پنجابی تھا. تو یہ سیاست تو جماعت اسلامی پہلے بھی نہیں کرتی. اچھا یہاں اصل میں مسائل تھوڑے زیادہ ہیں، اس لیے ہائی لائٹ زیادہ ہوتا ہے. ایسا نہیں ہے کہ یہاں تو دیکھیں پچھلی دفعہ تقریباً جو اب میں ایک بہت محتاط اندازہ کروں تو تقریباً ہمارے 80 کے قریب بچے ظاہر ہے جو ہے وہ ڈوب کے گٹر کے ڈھکن کی وجہ سے ہوئے تھے. لیکن میں یہ نہیں کہہ رہا، جماعت اسلامی نے جو لاہور میں ہوا ہے اس کی بھی جماعت اسلامی نے مذمت کی ہے. وہاں کے لوکل ہمارے جو جماعت اسلامی کے ذمہ داران ہیں انہوں نے اس کے خلاف احتجاج کیا ہے. اور میں سمجھتا ہوں کہ جو مسلم لیگ نون کی وہاں پہ حکومت ہے صوبے کے اندر، انہوں نے تو ایک بہت ہی فستائیت کا معاملہ کیا ہے. انہوں نے تو اس واقعے کو بھی فیک قرار دے دیا، اور انہوں نے وہ جو لوگ تھے جن کے ساتھ یہ حادثہ ہوا ہے اس فیملی کو بھی تشدد کا نشانہ بنایا ہے. جماعت اسلامی اس سارے عمل کی مذمت کرتی ہے، اور میں جو ہے وہ یہ کہتا ہوں کہ یہ بالکل بھی جو ہے وہ جمہوریت نہیں ہے، یہ آمریت کی ایک شکل ہے. اور مسلم لیگ نون جس کو لوگوں نے ووٹ نہیں دیا، فارم 47 کی پیداوار ہے پنجاب حکومت، اس کا یہ رویہ کسی طور پہ بھی قابل قبول نہیں ہے. میں یہاں سے اس پنجاب کی اس صوبائی حکومت کی مذمت کرتا ہوں، اور ان کے اہل خانہ کے ساتھ جن کے بچہ اور جو ہے وہ ایک ماں اس کی جو ہے لاپتہ ہے، اور میں اس کے جو ہے وہ ان کے ساتھ اظہار ہمدردی کرتا ہوں، تعزیت کا اظہار کرتا ہوں. جماعت اسلامی یقینی طور پہ لاہور کے اندر بھی اسی طرح سے سراپا احتجاج ہے جس طرح ہم کراچی میں احتجاج کرتے ہیں.
अच्छा, आखिर में मोहम्मद फारूक साहब, आप कंक्लूडिंग रिमार्क्स में ये हमें बताइएगा, तस्दीक या तरदीद कर दीजिएगा, क्या ये जो एमक्यूएम का नैरेटिव बिल्ड हो रहा है इस वक्त कि कराची को वफाक हवाले किया जाए, आप इस पे मुकम्मल इनकार कर रहे हैं? ये एमक्यूएम के जो नैरेटिव है आप उसको बिल्कुल उसकी मुखालफत कर रहे हैं? जी जी बिल्कुल ऐसा ही है। दूसरी बात यह है कि ये तो खुद वफाक की कैबिनेट के अंदर मौजूद हैं, ये किससे मुतालबा कर रहे हैं? ये तो वजीर है ना, ये कैबिनेट में इनको लें स्टांस, आगे बढ़ें और वफाकी हुकूमत को कहें कि ये काम करो वरना हम कैबिनेट से बाहर आते हैं। तो ये क्यों नहीं करते? ये सिर्फ बयानबाजी करते हैं, ये फिर ये तफरके फैलाते हैं। मैं नहीं समझता कि इस तरह की कोई चीज़, जमात इस्लामी ने इसको कंडम किया है। जमात इस्लामी एक मजबूत और बाइख्तियार शहरी हुकूमत के जो है वो हक में है, और इसी निज़ाम के अंदर हमारे पास सारे इख्तियारात, सारी चीज़ें मौजूद हैं, बस इम्प्लीमेंट का प्रॉब्लम है। बाकी इससे कि इसको वो कर दिया जाए, उसको वो कर दिया जाए, इसको सूबा बना दी जाए, उसको वफाक के अंडर में दे दी जाए, ये सारी बात की हैं। इस वक्त बैड गवर्नेंस और गुड गवर्नेंस का बहस है, और प्रॉब्लम यह है जमात इस्लामी सिर्फ इसकी बात करती है। जमात इस्लामी इस तरह की और किसी और इशू पे कोई इस तरह का डिस्कस नहीं करती। ठीक है, बहुत शुक्रिया मोहम्मद फारूक साहब, प्रोग्राम में हमें टाइम देने के लिए। नाज़रीन, अवां जमात इस्लामी जे MPA मोहम्मद फारूक साहब जी ॻाल्हि बि ॿुधी ऐं उन्हनि इन्ही नैरेटिव खे ख़ासि तौर ते जेके कराची खे वफ़ाक़ हवाले करण जा जेके ख़्वाहिशमंद आहिनि, उन्हनि जे नैरेटिव खे जेको आहे मुकमल तौर ते उन्हनि जी मुखालफ़त बि कई आहे। गॾोगॾु उन्हनि खे इहो सियासी बयानु करार ॾिनो आहे त हीउ जेको कुझु हू चई रहिया आहिनि इहो सिर्फ़ु सियासी आहे, छाकाणि त जेकॾहिं वर्बली खां हटी करे फिज़िकली जेकॾहिं प्रैक्टिकली तौर ते कुझु करणु चाहिनि था त उहे पाण उन्हनि जी ॿ वज़ारतूं जेके आहिनि वफ़ाक़ में, उहे पाण फेडरल कैबिनेट जो हिसो आहिनि। उनखां अलावा उन्हनि न सिर्फ़ सिंध हुकूमत ते बल्कि पंजाब हुकूमत ते बि तनक़ीद कई, जेको पंजाब में जेको इंसिडेंट थियो आहे लाहौर में, छाकाणि त कराची में जॾहिं अहिड़े क़िस्म जा हादसा थियनि था त MQM या ॿियूं जमातूं उहे वावीला कनि थियूं, पर जॾहिं लाहौर में हादसो थियो आहे त उते MQM वारनि जो अञा ताईं को बयानु साम्हूं न अची सघियो आहे। प्रोग्राम जारी आहे, हिते वठूं त शॉर्ट ब्रेक, स्टे विथ अस। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम में अवां खे हिकु दफ़ो ॿीहर भली कार चऊं था। पाण ॻाल्हि ॿोल करे रहियो हुआसीं। अॼु सिंध सरकार पारां प्रेस कॉन्फ्रेंस बि कई वई ऐं सिंध सरकार पारां जेका कमिश्नर पारां जांच कमेटी हुई, जेका इंक्वायरी कमेटी हुई गुल प्लाज़ा हादसे जी, उहा कमेटी जेका रिपोर्ट आहे उहा बि CM साहब वटि पेश कई वई। उनखां पोइ सिंध सरकार पारां जुडिशियल इंक्वायरी जो पिणु ऐलान कयो वियो आहे त हाज़िर सर्विस जज खां जुडिशियल इंक्वायरी कराई वेंदी। गुल प्लाज़ा में कंहिंजी गफ़लत आहे, उन सां गॾोगॾु KMC डायरेक्टर समेत ॿियनि आला ऑफिसरनि खे बि मुअतल कयो वियो आहे। जंहिंजी बि गफ़लत हुई इन में उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई बि कई वई आहे ऐं उन्हनि खे मुअतल बि कयो वियो आहे। ऐं सिंध सरकार पारां जेका जुडिशियल इंक्वायरी आहे उनजो बि हुकुम ॾिनो वियो आहे त जुडिशियल इंक्वायरी में अञा वधीक जिन्हनि माण्हुनि जी गफ़लत शामिल हूंदी उन्हनि खे बि मुअतल कयो वेंदो। प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पाण खे हींअर प्रोग्राम में जॉइन कयो आहे डिप्टी मेयर कराची सलमान अब्दुल्ला मुराद साहब। सलमान अब्दुल्ला मुराद साहब, थैंक यू सो मच फॉर जॉइनिंग माय शो। सलमान साहब, पहिरियां त असांखे इहो ॿुधायो, ज़ाहिर आहे कल्ह ताईं जेके अपोजिशन पार्टीज़ हुयूं उहे इंक्वायरी जे हवाले सां या वरी जुडिशियल इंक्वायरी जी बार बार डिमांड कनि पियूं ऐं जेका कमिश्नर कराची पारां जेका रिपोर्ट हुई उनखे बि उन्हनि रद्द करे छॾियो। पर हींअर सिंध सरकार पारां जेका जुडिशियल इंक्वायरी जो ऐलान कयो वियो आहे, अवां सम्झो था त हिन में अवां खे का लूफोल्स जेके आहिनि उहे नज़र ईंदा ऐं ख़ासि तौर ते जेके हिन में मुलविस हूंदा उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी? जी बिल्कुल जी वाक़ियो पेश आयो। पहिरीं ॾींहुं उनखां बाद CM साहब हिकिड़ो मीटिंग घुरायो पोइ जंहिंमें कराची चैम्बर आहिदेदार ऐं ताजिर हज़रात मौजूदु हुआ। उते उन्हनि खे ॿुधाए छॾियो इन ते को कंप्रोमाइज़ कोन थींदा ऐं इन में सख़्तु एक्शन वठंदासीं। इन में चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जी हिदायतूं ऐं सदर प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब जी तरफ़ां हिदायतूं हुई त इन वाक़िए खे सख़्तु जेके बि जवाबदार आहिनि त उनखे सख़्तु खां सख़्तु सज़ा मिलंदा। जंहिंजी बि गफ़लत हुई, अॼु तव्हां ॾिठो CM साहब जी सरबराही में हिकिड़ी कमेटी ठही त हुननि डिसाइड करे छॾियो त पोइ अॼु सीनियर मिनिस्टर साहब शर्जील मेनन साहब ई वाज़े करे छॾियो जंहिं बि अमले जी जंहिंजी बि गफ़लत हुई त उन्हनि खे उहिदनि खां बि हटायो वियो हो ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाई बि थींदी।
तो इस सिलसिले में असांजी शुरू खां मौक़ो हो ॾिस असीं त असांजी ज़िम्मेदारी हुई ऐं असां पहिरीं ऐं ॿिया माण्हू बिला वजह इन वाक़िए खे सियासत जे नज़र करणु पिया चाहिनि पर असांखे हिते हिकु थियण जी ज़रूरत हो तमामु स्टेक होल्डरनि खे घुरिजे आहे त इन सानीअ में असां रेस्क्यूदारनि जी लवाइकियुनि सां बीहण जो ज़रूरत हो त पर सिंध गवर्नमेंट या पाकिस्तान पीपल्स पार्टी उन लवाइकियुनि सां गॾु बीठल हो ऐं लवाइकियुनि सां इंतज़ामिया सां गॾु बीठल हो ताजिर बरादरी ताजिर हज़रात सां बि गॾु बीठल हो त इन मौक़ुफ़ ते असां पहिरीं ॾींहं बि कान आहिनि जंहिं माण्हू चवनि था त ही जुडिशियल कमीशन जी डिमांड हुई त ही हुननि जी ग़लति थींदी आहे त असांजी डिमांड ते थी आहे ही असां इंक्वायरी कई आहे चीफ मिनिस्टर साहिबु पोइ हिकु सब कमेटी बनी उनमें डिसाइड थी चुको हो त पूर्ण सौ इंतबाद जेको अॼु जेको वाज़े मौक़ुफ़ सिंध गवर्नमेंट जो बि अची वियो ऐं उन ते मतिलबु सुठो अमल आहे ऐं थियणु खपे वरी मां तव्हांजे चैनल जे थ्रू चवणु थो चाहियां त इन वाक़िए में जेके बि माण्हू मुलवस आहिनि उनखे सख़्तु तरीन सज़ा मिलंदो छोकी इहे असांजी जानी ज़ायाती आहिनि हिकु को वॾो सानियो थियो आहे इन सानियो खे मिसाल बनाए ताकी आइंदा को अहिड़ी गफ़लत न थिए। अच्छा सलमान साहब इन हवाले से इहो बि ॿुधाइजो इहे बि ख़बरूं साम्हूं अचनि पियूं या ज़रा इहे बि ॿुधाइनि था त जेके गुल प्लाज़ा में जेको इंसिडेंट थियो आहे ऐं जेका गुल प्लाज़ा जा जेके ओनर आहिनि या वरी जेके गुल प्लाज़ा जी मैनेजमेंट कमेटी में आहिनि उन्हनि खे बि अवां शामिल तफ़्तीश कयो पिया इन ॻाल्हि में केतिरी सदाकत आहे? हाणे तफ़्तीश शुरू थी आहे हाणे तव्हांजे साम्हूं आहे हाणे इनखे अॻिते वधाईंदा रही ॻाल्हि मां वरी चवां थो केर बि हुजे उनखे कोन छॾंदो ऐं सख़्तु खां सख़्तु सज़ा मिलंदो। अच्छा इहो बि ॿुधाइजो सलमान साहब त हींअर ज़ाहिर आहे सिचुएशन अहिड़ी आहे गुल प्लाज़ा जे इंसिडेंट खां पोइ ज़ाहिर आहे सिंध सरकार ते तमामु घणी तनक़ीद बि कई पई वञे ऐं जेके अपोज़िशन पार्टीज़ आहिनि उहे मुसलसल सिंध असेंबली में सिंध सरकार ख़िलाफ़ु नारेबाज़ी बि कनि पिया ऐं वॉकआउट बि कनि पिया सिंध असेंबली मां। अवां खां पहिरियां असां सां गॾु प्रोग्राम में मोहम्मद फारूक MPA जमात इस्लामी मौजूदु हुया उन्हनि जो इहो चवणु आहे त जेका जुडिशियल इंक्वायरी आहे उन में बि को रिज़ल्ट न निकिरंदो बजाए रिज़ल्ट निकिरण जे जेका सिंध सरकार आहे उहा पंहिंजे मेयर ऐं सूबाई वज़ीरनि खे बचाईंदी। अवां उन्हनि जी इन स्टेटमेंट खे कीअं पिया ॾिसो? न न ही त ही बि इन ते बि सियासत करे रहियो आहे ही ॻाल्हि न आहे पहिरीं चवनि त जवाबदारनि खे सज़ा मिलणु खपे उन ते सिंध गवर्नमेंट इम्प्लीमेंट करे पियो हाणे चवे थो त ई त न मिनिस्टर खे इस्तीफ़ा वठनि या मेयर खे इस्तीफ़ो वठनि ही हिननि जी काम ख़्याली आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी कंहिं जमात जे उन मां न ई अची ही कदम न कंदो बाक़ी ही आहे त जेके माण्हू मुलविस आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ सख़्तु कार्रवाई कंदासीं उनखे इम्प्लीमेंट कराईंदासीं ऐं उन में तव्हांखे इन हाणे इन्हनि खे परेशानी हो न पहिरीं त जुडिशियल कमीशन जो चयो हाणे फैक्ट एंड फिगर साम्हूं अची हाणे परेशानी हाणे ॿियो कुझु करण जे लाइ अवाम जी मदद करण जे लाइ कुझु आहे कोन हाणे बस इंतज़ार जी सियासत करण जी शौक़ु आहे हिननि खे पर असां वरी हिननि खे चऊं था अछो कराची जे लाइ हिकु पेश ते थियो त कराची जे मसाइलनि खे हल कयूं। अच्छा सलमान साहब अॼु अव्हांखे ख़बर हूंदी लाहौर में भी अहिड़ो इंसिडेंट थियो आहे जेको कुछ टाइम पहिरियां कराची में थियो गुलिस्तान जोहर जे इलाइक़े वरी उनखां पोइ जेको कोरंगी में थियो मासूम ॿार जेको गटर में किरी फौत थी वियो पर अॼु लाहौर में भी अहिड़े क़िस्म जो वाक़ियो थियो जिते औरत जेका आहे पंहिंजी धीउ सां गॾु उते गटर में किरी फौत थी वई 17 कलाक गुज़री विया आहिनि हिन महल ताईं पंजाब हुकूमत जेको आहे उन हादसे खे मञण जे लाइ तयार न आहे त अहिड़ो को हादसो बि थियो आहे उनखां पोइ न पाण ॾिसूं था पंजाब हुकूमत ते तनक़ीद थिए थी न लाहौर जे मेयर ते तनक़ीद थिए थी अवां सम्झो पिया त जॾहिं इहे हादसा ॿियनि सूबनि में थियनि था त एतिरी हाइप क्रिएट नथी थिए जेतिरी कराची में अहिड़े क़िस्म जा हादसा थियनि था त हाइप क्रिएट थिए थी। ॾिसो उहो वाक़ियो बि अफ़सोसनाक वाक़ियो आहे जेको लाहौर में पेश आयो आहे असांजे दुख जी घड़ी आहे इहो पंजाब हुकूमत खे ऐं उते जी इंतिज़ामिया खे खपे त इहे रेस्क्यू टीमूं जल्द सां जल्द डेड बॉडी रिकवर करनि ऐं उन लवाइकी जी छा कैफ़ियत हूंदी हिकिड़ो मासूम ॿार पंहिंजी माउ सां गॾु किरियो आहे त अगरि ही कराची में हुजे कराची में तव्हां पाण सम्झो था त कराची में छा मीडिया हुजे या सोशल मीडिया हुजे या सियासी माण्हू हुजनि सियासी स्टेक होल्डर पर उते हिकु आहिनि उते पंहिंजे सूबे जे लाइ पंहिंजे अवाम सां गॾु हिकु आहिनि पंहिंजी हुकूमत सां गॾु हिकु आहिनि इशू ते पर उते बि ॿिया सियासी स्टेक होल्डर आहिनि न
पर इते ही पंहिंजे शहर सां ज़ुल्म करनि पिया। सिंध गवर्नमेंट या पाकिस्तान जी पीपल्स पार्टी जी बुग्ज़ में पंहिंजे शहर खां ज़ुल्म करनि पिया। त इंटरनेशनल सिटी आहे कराची, हिकिड़ो सिंध जो दारुल ख़िलाफ़ा आहे, पाकिस्तान जो माशी हब आहे, दुनिया जूं नज़रूं कराची ते आहिनि, पर इहे पंहिंजी सियासत जे करे कराची खे नुक़सानु ॾियनि पिया। हाणे ई वाक़िए जो बि असां मज़बूत त कयूं न, हाणे इंतिज़ामिया खे खपे त जल्द से जल्द रिकवर करे उते लाहौर में वज़ीर आला साहिबा एक्शन वठे, नोटिस वठे, कराए छॾे न। केतिरा कलाक थी आहिनि अञा ताईं इहो डेड बॉडी रिकवर न थियो आहे, त अहिड़ा वाक़िया न थियणी खपनि। अच्छा, इहो बि ॿुधाइजो सलमान साहब, ज़ाहिर आहे ही सॼी सूरत हाल खां पोइ सिंध सरकार सॼो ओवरऑल इन सिचुएशन खे हैंडल बि कयो, ज़ाहिर आहे तनक़ीद बि थिए पई। अॼु सीएम साहब जो इजलास भी थियो आहे, सीएम साहब जे इजलास में सूबाई वज़ीर तोणे अवां बि उते शरीक हुआ। उनमें छा तय थियो त हींअर जेको हादसो थी वियो त सो थी वियो, अॻिते जे लाइ छा लाहे अमल आहे? जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता काथे को अहिड़ो हादसो थिए थो त उते बर वक़्तु अहिड़ा इक़दामात आहिनि सिंध सरकार वटि त उते वञी करे पहुचे ऐं अहिड़े हादसे खां अॻिते जेको आहे माण्हुनि खे बचाए सघे? जी, इन वाक़िए खां बाद तमामु जेके मार्केट ताजिर हज़रात आहिनि, मार्केट जा जेके यूनियन आहिनि, उन्हनि सां असां कोऑर्डिनेशन कराए छॾियो आहे। डिप्टी कमिश्नर इन तमामु सिंध बिल्डिंग कंट्रोल वॾी बिल्डिंगनि खे चेक कंदा, इंस्पेक्शन कंदा, जेको तव्हांखे NOC मिलियो आहे त उन जे मुताबिक़ आहिनि। अगरि उन जे मुताबिक़ न आहिनि त उनखे 15 ॾींहं जो टाइम ॾींदा। अगरि उन खे इम्प्लीमेंट न कयो त उनखे सील कंदासीं ऐं उन ते एक्शन नहीं हूंदा। अच्छा सलमान साहब, आख़िर में इहो सवाल पुछंदुसि अवां खां, तस्दीक या तरदीद कजो त ॿुधण में इहो अचे पियो हींअर जेका सिचुएशन आहे, जेका हाइप क्रिएट थी आहे, उनमें मेयर साहब ते चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल साहब नाराज़ आहिनि, छा वाकई इहे आहे? न न, अहिड़ी का ॻाल्हि न आहे। वाक़ियो थियो आहे, ग़ैर इंसानी वाक़ियो थियो आहे, एतिरो जानी थियो। चेयरमैन साहब दुख जो इज़हार कयो आहे, उन फैमिली सां जे लवाकिन सां इज़हार इज़ती कई आहे। CM साहब खे उन्हनि एक्सट्रैक्शन मिले, उन्हनि जी जान, उन्हनि जी जेके ताजिर हज़रात आहिनि, उन्हनि जी माली मदद कई वञे। जे माण्हू शहीद थी आहिनि उनखे मुआवज़ो ॾियण जो चयो आहे ऐं उन बिल्डिंग खे वरी बाज़ार खे तामीर करे ॾियण जे लाइ चयो आहे। ज़िमेदारी त असांजी आहे, गवर्नमेंट में असां वेठा आहियूं, या असांजी ज़िमेदारी हूंदी त असां पंहिंजी ज़िमेदारी निभायूं पिया। पीपल्स पार्टी हर RCA के नोटिस वठंदो आहे। चेयरमैन जो ज़ाहिर वॾो RCA थियो, चेयरमैन साहब जे नोटिस में आहे, पर अहिड़ी का ॻाल्हि न आहे त चेयरमैन साहब नाराज़ आहे। चेयरमैन साहब दुखी आहे, ज़रूर त अहिड़ो वॾो सानियो थियो आहे। ठीक है, थैंक यू सो मच सलमान अब्दुल्ला मुराद साहब फॉर ज्वाइनिंग माई शो, असांखे प्रोग्राम में टाइम ॾियण जे लाइ। नाज़रीन, अवां सिंध सरकार जी बिहाफ ते डिप्टी मेयर सलमान अब्दुल्ला मुराद साहब जी ॻाल्हि ॿोल ॿुधी ऐं उन हवाले सां इहा बि ॻाल्हि कई त ज़ाहिर आहे जुडिशियल इंक्वायरी जो पिणु ऐलान कयो वियो आहे, उनखां पोइ अॻिते जे लाइ बि लाइ अमल जोड़ियो वियो आहे ऐं उन हवाले सां सिंध सरकार कुझु क़दम खणे पई, कम बि करे पई त अॻिते जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा को हादसा थियनि त उते बर वक़्तु जेके आहिनि इदारा पहुची करे उन बाहि खे या माण्हुनि खे सेफ्टी ज़ोन में वठी करे वञे ऐं बचाए सघे। छाकाणि त ही हादसो स्टार्टिंग में जेकॾहिं बर वक़्तु ग़फ़लत न थिए हा त ही हादसो एॾे ॾुखियारो हादसो न थियणु खपे हा, पर उन बावजूद बि सिंध सरकार ज़ाहिरा जुडिशियल इंक्वायरी जो ऐलान बि कयो आहे ऐं उन्हनि जेके दुकान आहिनि उन्हनि खे बि माली मदद जो ऐलान कयो आहे। जेके फौत थी विया आहिनि उन्हनि जे वारसनि खे बि माली मदद जो पिणु ऐलान कयो आहे। जेको गुल प्लाज़ा आहे उहो बि ॿीहर तामीर करण जे लाइ सिंध सरकार ऐलान करे छॾियो आहे। सिंध सरकार उन हवाले सां जीअं मां डिप्टी मेयर साहब जी ॻाल्हि बि ॿुधी त ॿीहर बि अॻिते बि सिंध सरकार कमु करे पई त अहिड़े क़िस्म जा हादसा पेश न थियनि ऐं जेकॾहिं थियनि था त उते सिंध सरकार बर वक़्तु पहुची सघे। प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी थो पहुचे, मूंखे इजाज़त ॾींदा, अल्लाह निगहबान।